छत्तीसगढ़ शिक्षा विभाग लिहिस बड़का फैसला। कक्षा पहली से आठवीं तक के विद्यार्थी मन ला फेल नइ करे के दिहिस निर्देश। विद्यार्थी मन ला आघू के कक्षा म देहे जाही प्रवेश। लोक शिक्षण संचालनालय ले आदेश होइस जारी। छत्तीसगढ़ म निजी स्कूल के तर्ज म अब स्वामी आत्मानंद शासकीय स्कूल म भी नर्सरी कक्षा करे गइस शुरू। छत्तीसगढ़ राज्य म पहली बार शुरू होवत नवा व्यवस्था ले हर बछर नर्सरी म पढ़इया 8120 लइकन ल मिलही लाभ। जांजगीर चांपा के ग्राम पंचायत रजगा म शासकीय राशि के जम के करे जावत हे बंदरबांट। उप सरपंच अउ सचिव मिल के बोर खनन के नाव म पंचायत के खाता ले निकालिस लाखों रुपया। कुछ ही दिन म 7 लाख के करिस गबन। दंतेवाड़ा किरंदुल के प्रकाश विद्यालय म बड़का हादसा होए ले बाल-बाल बचिस दू स्कूली लइकन। चलत स्कूल बस ले नीचे गिरिस दू छात्र। इमरजेंसी एग्जिट खुले से होइस ए हादसा। बस संचालन के बड़का लापरवाही आइस आगू। बालोद जिला के कुमुरकट्टा म एक युवक ल नाबालिग लड़की के घर म आधा रात घुसना परिस भारी। लड़की के परिजन मन युवक के जम के करिन पिटाई। घायल युवक के चलत हे इलाज। बिलासपुर कोनी थाना क्षेत्र म छत्तीसगढ़ी फिल्म म स्पॉट बॉय के काम करइया युवक के चप्पल से अभिनेत्री ह करिस पिटाई। फिल्म म काम देवाय के बहाना अभिनेत्री ले युवक ह करत रहिस छेड़खानी। कोरबा केरवा गांव के एलएनटी कंपनी के यार्ड म होए डकैती के मामला म फरार मुख्य आरोपी हरियाणा ले गिरफ्तार। तीन आरोपी ला पुलिस पहली ही कर चुके हे गिरफ्तार। लुटेरा मन चौकीदार ला बंधक बना के घटना ला देहे रहिन अंजाम। राजधानी रायपुर म आईपीएल मैच म सट्टा लगावत चार सटोरिया ला पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन कना ले हजारों रुपया, मोबाइल अउ एक कार करे गइस जब्त। जशपुर के भोखी बरटोली गांव म तालाब म डूबे ले दू मासूम के होइस मौत। दूनों लइकन गांव से लगभग 1 किलोमीटर दूरिहा तालाब म गए रहिन नहाए। ये दौरान गहरा पानी म जाए ले दूनों के होइस मौत। गांव म पसरिस मातम। कोरबा जिला म कटघोरा से लेके मोरगा तक भारतीय राष्ट्रीय राजमार्ग म भारत सरकार द्वारा देहे गइस एक न्यू एम्बुलेंस के फ्री सेवा, जेकर यूएनएम लाइफ केयर द्वारा करे जावत हे संचालन, जेन ह आज तक 25 मरीज ला हॉस्पिटल पहुंचा के मरीज के बचा चुके हे जान। कहूं भी दुर्घटना होए म 1033 म फोन कर बुलाए जा सकत हे एम्बुलेंस। बालोद के सिया देवी मंदिर म होइस बड़का हादसा, झरना ले गिरिस दू युवक। सेल्फी लेवत बेरा पैर फिसले ले होइस हादसा। एक के पैर फ्रैक्चर त दूसर के टूटिस पैर। दूनों के गुरूर अस्पताल म इलाज हे जारी। खेरीडीह गांव के हे दूनों युवक। 3 महीना ले धरना म बइठे नवा रायपुर के किसान मन ल एनआरडीए ह बिजली चोरी के दिहिस नोटिस। आरोप लगाए गए हे के आंदोलनकारी मन एनआरडीए कार्यालय के पैनल से बिजली लेके धरना स्थल म चलावत हे बल्ब अउ लाउडस्पीकर। नोटिस के बाद भड़के हुए हे किसान। बलौदाबाजार स्थित श्री सीमेंट फैक्ट्री गेट के आघू धरना म बइठिन करही गांव के ग्रामीण। फैक्ट्री के अंदर आए जाए वाला रास्ता होइस बंद। मौका म सुहेला पुलिस बल हे तैनात। सीमेंट संयंत्र के द्वारा स्थानीय लोगन ल नौकरी नइ दिए जाए ले नाराज हे ग्रामीण। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव के अंतर्गत भाजपा प्रत्याशी कोमल जंघेल ह बीरू टोला हाट बंजा म जनसंपर्क कर समस्त ग्रामवासी मन ले मांगिस वोट। बता दन, खैरागढ़ म उपचुनाव के जंग हे जारी। भाजपा अउ कांग्रेस दूनों दल झोंक दिए हे अपन पूरा ताकत। राज्य म पड़त भीषण गर्मी ल देखत हुए प्रशासन ह छात्र मन के हित म लिहिस अहम फैसला। अब 15 अप्रैल के बाद छात्र मन ल स्कूल जाना नइ होही अनिवार्य। केवल सरकारी स्कूल मन म ही ये नियम होही लागू। स्कूल मन म शिक्षक मन के उपस्थिति होही जरूरी। रायपुर शहर के दुकान मन म अब डस्टबिन रखना होइस अनिवार्य। नगर निगम आदेश करिस जारी। जेन दुकान म डस्टबिन नइ मिलय, उंखर खिलाफ करे जावत हे चालानी कार्रवाई। एखर अलावा सिंगल यूज प्लास्टिक ल लेके भी बरते जावत हे सख्ती। बालोद के पूर्व जिलाध्यक्ष अभिषेक शुक्ला ह प्रेस वार्ता कर कांग्रेस के प्राथमिक सदस्यता ले दिहिस इस्तीफा। कांग्रेस पार्टी ऊपर लगाइस कई आरोप अउ कहिस, अवइया चुनाव म कांग्रेस ल भुगतना होही दूरगामी परिणाम। जशपुर जिला के मुड़ाकोना म पत्नी के बीमारी ले परेशान युवक ह फांसी लगा के करिस आत्महत्या। बताय जावत हे के युवक के पत्नी ह काफी दिन ले रहिस बीमार, जेकर इलाज के बाद भी बीमारी ठीक नइ होय ले परेशान युवक ह बुधवार रात फांसी लगा के दिहिस जान। जांच म जुटिस पंडरापाठ पुलिस। भारत सरकार ह बिलासपुर जिला ल दिहिस एक अउ बड़का सौगात। तखतपुर, मुंगेली, पंडरिया अउ पोड़ी म बाईपास निर्माण बर 351 करोड़ ले जादा के दिहिस स्वीकृति। सांसद अरुण साव प्रधानमंत्री मोदी अउ केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी के प्रति करिस आभार व्यक्त। ब्लॉक कांग्रेस बिलासपुर सीपत के तत्वाधान म खम्हरिया म करे गइस ब्लॉक के नवनियुक्त पदाधिकारी मन के सम्मान। नवनियुक्त महिला ब्लॉक अध्यक्ष उमा खरे अउ सेवा दल अध्यक्ष विजय गुप्ता के कांग्रेसी मन करिन अभिनंदन। पार्टी म सदस्यता देवात हुए अपन दायित्व ल निभाए के लेहे गइस संकल्प। सीएम भूपेश बघेल के घोषणा के बाद नगरीय निकाय मन म अधोसंरचना विकास बर त्वरित एक्शन होइस शुरू। वित्त समिति के बैठक म नगर पालिका बर 5 करोड़ अउ नगर पंचायत बर 3 करोड़ के मद उपलब्ध कराए के होइस अनुशंसा। 15 दिन म प्रस्ताव भेजे के देहे गइस निर्देश। कोरबा करतला ब्लॉक के मड़वा रानी दाई ह 5 किलोमीटर ऊपर पहाड़ म हे विराजमान, जेकर दर्शन करे 5 किलोमीटर ले कर नापत आवत हे लोगन। मड़वा रानी दाई के मंदिर आए म सब्बो लोगन के मनोकामना होथे पूरा। ये बछर जलाए गए हे 700 जोत। केंद्रीय मंत्री प्रहलाद पटेल के बयान के बाद सियासी हलचल होइस तेज। कांग्रेस नेता मन म हे आक्रोश। राजधानी म कांग्रेसी मन केंद्रीय मंत्री के फूंकिन पुतला अउ भाजपा ल किसान विरोधी बतात जम के करिन प्रदर्शन। मुंगेली जिला के लोरमी म 50 बिस्तर वाला सरकारी अस्पताल म आम लोगन ल नइ दे के कचरा म फेंके जाथे सरकारी निःशुल्क दवाई। क्षेत्र के आम लोगन ल नइ मिल पाए एखर लाभ। बेड म बिना चादर के सोथे मरीज। छोटे-छोटे लइका मन से कराए जाथे साफ सफाई अउ गेट पेंटिंग के काम। बेमेतरा जिला म मौसम के बदलिस मिजाज, गरज चमक अउ आंधी के संग तूफान के साथ होइस बरसा। बरसा होए ले बेमेतरा जिला के लोगन ल गर्मी ले मिलिस राहत। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।